सारे छोटे बड्यां नै म्हारी राम राम। बेबे, जमाना या ताजा भजन सै, अर इब्बे लिकड़ के आया सै मशीन में का। अर तो बेबे, इब एक जणी कहण लागी, बेबे दान पुन्न करया करो, अर कोडे बै बुलावा आ ज्यागा, अर बेबे तावळा बुला लेगा राम, अर बे जाणा पड़ेगा। अर दान पुन्न करे बिना बेबे उड़ै के खावांगे? बेबे वस्त्र दान करो, जूता दान करो, चादर दान करो, उड़ै बिछाणी भी पड़ेगी, रोटी दान करो, उड़ै खाणी पड़ेगी। बेबे सब्जी है, बेबे किम्मे भी है, दाणा पाणी, गाना रोटी देणी, बेबे सारा दिन मतलब लागी रहा करो, अपणा धंधा करके अर दान पुन्न भी करदी रहा करो। अर बे जिसका धोरै जाणा है, उसकी याद राखो दे, अपणा भोळा भंडारी भी सारी हाण सिमरण करै है, तो बे अपन तो जरूर करणा चाहिए, वो तो बहुत बड़ा होके भी करै है। तो बे यशवंती सुणा बे के बोली। राम राम बेबे सारन। बेबे दान पुन्न तम कर लो, फेर छोड़ के दुनिया जाओगी। ए बेबे दान पुन्न तम कर लो, फेर छोड़ के दुनिया जाओगी। बहू बेटे ना साथ देवेंगे, ना कोई दुख बंटवावेगा। बहू बेटे ना साथ देवेंगे, ना कोई दुख बंटवावेगा। धर्मराज कै लेखा होगा, ये पापी खड़ा लखावेगा। धर्मराज कै लेखा होगा, ये पापी खड़ा लखावेगा। ये वो ऐसी सजा सुणावै, थारै नहीं समझ में आवेगी। ये वो ऐसी सजा सुणावै, थारै नहीं समझ में आवेगी। ए बेबे दान पुन्न तम कर लो, फेर छोड़ के दुनिया जाओगी। ए बेबे दान पुन्न तम कर लो, फेर छोड़ के दुनिया जाओगी। छत पे दाणा पाणी धर दो, पक्षी पी के जावेंगे। छत पे दाणा पाणी धर दो, पक्षी पी के जावेंगे। कुत्त्यां नै तम रोटी गेरो, कोन्या कान हलावेंगे। कुत्त्यां नै तम रोटी गेरो, कोन्या कान हलावेंगे। तम गां की रोटी काढ़ो, थारे घर में खुशियां आवेगी। तम गां की रोटी काढ़ो, थारे घर में खुशियां आवेगी। ए बेबे दान पुन्न तम कर लो, फेर छोड़ के दुनिया जाओगी। ए बेबे दान पुन्न तम कर लो, फेर छोड़ के दुनिया जाओगी। लंगड़ा लूला घर पे आ जा, उसनै भोजन कराइयो। ए लंगड़ा लूला घर पे आ जा, उसनै भोजन कराइयो। ए मोटा तगड़ा मांगण आ जा, उसकै शिक्षा लाइयो। ए मोटा तगड़ा मांगण आ जा, उसकै शिक्षा लाइयो। ए भाई तू तो रे करके खा ले, तनै भिक्षा कोन्या खियावेगी रे भाई, तू तो रे करके खा ले, तनै भिक्षा कोन्या खियावेगी। ए बेबे दान पुन्न तम कर लो, फेर छोड़ के दुनिया जाओगी। ए बेबे दान पुन्न तम कर लो, फेर छोड़ के दुनिया जाओगी। जिंद दिया, मन्नै सिरदान लखवाया ए। जींदे जी तो खून दिया, मन्नै सिरदान लखवाया ए। मरते दम तक काम आवांगे, यो वचन भैरू नै समझाया ए। मरते दम तक काम आवांगे, यो वचन भैरू नै समझाया ए। मेरी मंडली बतेरी की मानो, तम कदे दुखी ना पाओगी। मेरी मंडली बतेरी की मानो, तम कदे दुखी ना पाओगी। बेबे दान पुन्न तम कर लो, फिर छोड़ के दुनिया जाओगी। बेबे दान पुन्न तम कर लो, फिर छोड़ के दुनिया जाओगी। बोलो सच्चे दरबार की जय हो। बेबे राम राम। बेबे सारा मतलब पुन्न पैदा हुआ है जब तक पुन्न दान करण लाग जावां हैं। हमनै बेबे उन बातां का ज्ञान नहीं था। जब हमनै ज्ञान होया ना, गुरु जी नै बताया, तो वे उसी टाइम का ऊपर हमनै मतलब सारा काम शुरू कर दिया, सारे वचन शुरू कर दिए। जिंदा जी चार पांच बार खून दे लिया, मरया पीछे लिखवा दिया, भाई मेरा शरीर में जवानी में लिखवा दिया था, कदे न्यू कही बतेरी बूढ़ी हो के तेरे में के पाओगा, जवानी में लिखवाया। अक भाई मेरे मरया पीछे मेरे मतलब कोई शरीर में काम की चीज हो, किसे घल जा तो अच्छा है, उसकी जल के राख होनी है, किसे काम आ जा तो अच्छी बात है। हट्ठा कट्ठा नौजवान जै घर पर मांगण आ जान तो बेबे उसी शिक्षा दे, बख्शा नहीं। क्यों? अगर सारे भारत में नौजवान मांगण लग गए तो बेबे धंधा कौन करेगा? अर बेबे बता क्यूकर करके खाओगे जो सारे मांगण लग जा। इब कई भाई के कह रहे हैं किते गाड़ी नै हेर ले हैं, बेबे गाड़ी नै हेर ले हैं, किते बता मारे हैं, कूटे हैं, उननै मेहनत करके कमाया सै। बे उनकी बहुत बड़ी गलती है, कमा के खाणा चाहिए, दस नवाई कमाई। क्यों? इस मालिक नै जब मांग के खाण का लिख दिया हुंदा ना भाग में, तो यो हाथ देण की टाल कर दे है। अब तू पड़ा पड़ा बस तेरा मुंह मोर ठोकी जागा, तेरा हाथ नहीं देंदा। उती हाथ दिए हैं तो वे कमा के खाणा चाहिए। राम राम बेबे।